हेलो दोस्तों, मैं जगेश्वर उराँव, कोहीपाट बरवाटोली यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। होरमारिन जय धर्म। तो नीम एरा लगदर कि ख़द्दी परब गही नामे ती अक्कुन जे फुल खुशी बअनर, अइय्या एकासे आलर है कि एड़पा एड़पा नू है कि रासी अम्म झोंकनर। आद शायद अंतिम बेड़ा हिके इजला ई टोला ता। और आ कार्यक्रम चलरआ लगी। अदन एकासे मनी अदिन नीम एरा सकदर। ये पहान पुजार और जे महतो बअनर पद्दा ता, पद्दन ख़ोंड़ना वाला जे नम्है पुजारी मन्नर, नम्है धर्मेस मन्नर, नमन बछाबअने वाला भगवान मन्नर हिकनर, आरिन जे है कि एकासे स्वागत नन्नर, एकासे आरिन सत्कार नन्नर, ये कुँड़ुख़ समाज नू आ चीजन एरा लगदर। इदिन हिके नम्है कुँड़ुख़ समाज ता व्यवस्था, सांस्कृतिक व्यवस्था, जे कि आदिकाल ती मनते बरआ लगी। नीम एरा लगदर है कि पहान पुजार और जे महतो रअनर, आरिन एकासे है कि खेड्ड नोड़नर, एकासे है कि आरिन आदर सत्कार नन्नर, अदिन नीम एरा लगदर। ये कार्यक्रम रई कि कितना पारंपरिक व्यवस्था ही तहत बहुत ही सुंदर व्यवस्था रई, अदिन नीम एरा लगी रअदर। एकासे सिंदूर टीका मनी और एकासे आदर सत्कार मनी, आ चीजन नीम एरा लगी रअदर। ख़द्दी परब बितचा केरा और फुल खुशी ही कार्यक्रम चलरआ लगी। फुल खुशी, ये फुल खुशी नू है कि एकासे पहान पुजार और जे महतो रअनर, आरिन एकासे सत्कार नन्नर, आ चीजन नीम एरा लगदर। ये नम्है समाज ही नेग हिके, बहुत सुंदर नेग हिके और नम्है रिवाज हिके। ई चीजन नीम एरा सकदर। ये कार्यक्रम भले अलग-अलग टोला पड़ा नू अलग-अलग मना सकी, लेकिन ये कोहीपाट बंका टोला ही कार्यक्रम हिके, जे कि पहान पुजार और महतो है कि टोला टोला कुद्दा लगी रअनर और ये ख़द्दी गही फुल खुशी उल्ला नू ये रासी अम्म बअनर अदिन ख़ट्टा गे केरका टोला टोला बरआ लगी रअनर और आरिन एकासे एमता लगनर अदिन नीम एरा सकदर। कार्यक्रम है कि कितना सुंदर रई, आ कार्यक्रम नीम एरा सकदर। एकासे कार्यक्रम मना लगी अदिन नीम एरा सकदर। एन्ने मनी कोहीपाट बंका टोला, कोहीपाट जम्बू टोला, कोहीपाट मदगी टोला। इय्या ता कार्यक्रम जे पहान गरही जे नम्है सम्मानित व्यक्ति हिकनर, नम्है पद्दा खोप्पन ख़ोंड़ने वाला सदस्य हिकनर, अदिन नीम एरा लगदर। एकासे है कि रासी अम्म चिअनर, अदिन नीम एरा सकदर। इय्या कि रई, सरई फूल रई, आबदा तीखिल रई, और है कि भंडा ता अम्म जो ख़क्खरआ लगी, जे कि नम्है एड़पा दुरन है कि पवित्र ननी चीज। आ चीजन नीम एरा लगदर। एन एतना ही कोशिश नना लगदन। इतना सुंदर रिवाज रई, ई चीजन नीम एरा लगदर। अइसन व्यवस्था हालांकि हर टोला पाड़ा नू रई, लेकिन एन स्पष्ट है कि धरातल नू एतना ही प्रयास नना लगदन। और ये जे कोहीपाट बंका टोला नू ये फूल खुशी या फूल खटना या रासी पानी खटना ही कार्यक्रम समाप्त मंजा केरा। और इसलिए कि है कि दूसरा टोला नू कालोर। तो एन्दरा एन्दरा धरचका रअनर भंडा नू चेड्डका रअस एरा लगदर। संगे नू बाजा हूँ रई, ढोल हूँ रई, अदिन हूँ एरा लग्गे रअदर। अक्कुन बंका टोला नू ई कार्यक्रम है कि समाप्त मंजा केरा, इसलिए कि काला लग्गे रअनर दूसरा टोला नू। कुहीपाट बंका टोला ती अक्कुन काला लग्गे रअनर, जे कि ढोढ़ा डिप्पा बअनर, बंका टोला ही बिल्कुल करीब रअनर, बिल्कुल करीब रई, आ टोला नू कालोर, और एहे कार्यक्रम है कि पुनः चालू ननोर। ख़द्दी ही इन्ना तेवासी उल्ला हिके, कुहीपाट जम्बू टोला, कुहीपाट बंका टोला, कुहीपाट डिप्पा टोला, कुहीपाट जम्बू टोला ही। और इया जे कार्यक्रम चलरआ ली, अदिन नीम एरा लग्गे रअदर। एरादर है कि नम्है जे समाज सेवक रअनर, पहान पुजार जे नम्है उद्धार नन्ने वाला रअनर, आ कार्यक्रम एरा लग्गे रअदर। बहुत सुंदर रिवाज रई, जे बिल्कुल पारंपरिक रिवाज हिके। ई रिवाजन नीम एरा लगदर। ओन्टे टोला ता जमे है कि एड़पा ता आलर है कि अपन रईस पानी झोकचर और तब है कि ये पहान पुजार और जे महतो रअनर और दूसरा टोला नू है कि रईस पानी खट्टा गे काला लग्गे रअनर। फूल ले लेगी। फूल लेते हैं। हाँ, दे बोला। अरे, पेशाब ही नहीं कर रहा है। जय करो, जय करो बेटी। एरा लग्गे रअदर है कि पहान से कि अपन आलर गे फूल खुशी नना लग्गे रअस। इतना सुंदर रिवाज रई, अदिन नीम एरा लग्गे रअदर। दूरा दूरा नू है कि फूल खुशी नना लग्गे रअस, जे कि सरई पूंप बअनर अदिन, अदिन है कि ख़द्दर गे और होरमा सदस्य गे खट्टा लग्गे रअस। अच्छा बाबू। ये नहीं बड़ा। ये, ये, ये तो, हाँ। ए दा। डहरे नू बाट नू जे भी आलर ख़क्खरआ लगनर, होरमर गे है कि फूल खुशी ख़क्खरआ लगी, सरई ही पूंप जे ख़क्खरआ लगी, अदिन नीम एरा लगदर। हे! घूरो तो बाबू साहब। यही जैसे। ने? ठीक। एन्देर पुपन मेंजरकी बला भाग जुगुनी लेखा लौकरनुम बराला। दियो भाग जुगुनी लेखा लौकरनुम बराला गे। ए पुपन मेंजरकी बला भाग जुगुनी लेखा लौकरनुम बराला। अगियो भाग जुगुनी लेखा लौकरनुम बराला गे। केतना सुंदर कत्था हिके, केतना सुंदर रिवाज हिके। हाँ, धरती माय हिके। अदिन एकासे परंपरा है जे, हाँ, निभाबआ लगनर। ये ठीक है, ठीक, एकदम दव कत्था। ठीक रई, कोड़ेम। तब होरमारिन जय धरम। एतने नुम अक्कु किर्रा लगदन एन। ठीक। ओई। ओई। अच्छा। हाँ, डिप्पा टोला कालम काला गे तो। ठीक, ठीक, ठीक।